जय जोहार संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे हमर ये चैनल म। आज हमन ह आप मन बर एक ठन नवा वीडियो लेके आए हन। अब ये वीडियो पुराना वीडियो मन ले कुछ हट के हे, तो वीडियो ला पूरा लास्ट तक देखू। आज के आधुनिक जमाना म अगर हमन ला कुछु चीज के जरूरत रहिथे, कुछु समस्या के समाधान करना रहिथे, त हमन काकर पास जाथन? गूगल बैगा के पास। ओम सर्च करथन अपन समस्या ला, त ओकर उत्तर मिल जाथे। काबर गूगल बाबा के पास हर समस्या के समाधान हे अउ हर बीमारी के दवाई हे। गूगल बैगा के पास तो बहुत सारा जानकारी हे अउ बहुत सारा ज्ञान हे। वो पूरा दुनिया भर के जानकारी अपन आप म समेट के रखे हे, लेकिन का गूगल ह पूरा तरीका से सही होथे? ओमा हर जानकारी सही रहिथे? नहीं, गूगल म दे गए जानकारी सब्बो सही नहीं रहय। एमा कुछ जानकारी ऐसे रहिथे जेन आप मन के दिमाग ला घुमा दिही, अउ कुछ जानकारी ऐसे भी रहिथे जेन ह आप मन ला जेल भेजवा दिही। त आज के वीडियो म हमन जानबो गूगल बैगा के कुछ ऐसे सर्च के बारे म, जेन मन ला आप सर्च नहीं करहा तभे बढ़िया रही। त ज्यादा समय ला एती तेती न करे के बजाय चला हमन जानथन गूगल बैगा के पांच ऐसे सर्च के बारे म, जेन ला आप मन भूल के कभी भी सर्च मत करहा, नहीं त बहुत पछताहा। पहला, बीमारी। अगर कोनो ला बीमारी या कुछ भी हो जाथे, त ओला डॉक्टर न दिखे के बजाय गूगल बैगा दिखथे, अउ वो गूगल म जाके वो बीमारी के बारे म सर्च करे ल धर लेथे। लेकिन संगवारी हो, हमन ला ये बात समझे ल पड़ही कि गूगल के पास जितना भी जानकारी हो, जतना भी वो जानकारी से भरे पड़े रहय, लेकिन वो डॉक्टर नो हे जो लक्षण ला देखते हुए बीमारी समझ जाए। दुनिया म कई ठा बीमारी ऐसे होथे जेकर लक्षण एक दूसरा से बहुत ज्यादा मैच करथे, अउ भले बीमारी मन एक दूसरा से कई किलोमीटर दूरिहा रहय, लेकिन एकर लक्षण मन एक दूसरा से मैच करथे। जैसे अभी के डेट म आप मन ह सर्दी, खांसी अउ सीना दर्द के सर्च करके देखव गूगल बैगा म, तो आप मन ला सीधा कोरोना होगे के बताही, भले आप मन ला कोरोना नहीं हो रहा है। त समझे करव संगवारी हो, गूगल ह एक ठो डॉक्टर नो है। अगर वो डॉक्टर रहिती त सबके बीमारी के इलाज हो जाए रहिती। त आज के बाद आप मन ला कभी भी फीवर या कुछ भी होही, त ना कि गूगल म सर्च करे के बजाय आप मन ह डॉक्टर के पास जाके दिखाओ। भले गूगल तीर दुनिया भर के जानकारी भरे पड़े हे, लेकिन वो ह एक ठा डॉक्टर नो है। दूसरा, आप मन के सबले ज्यादा पसंदीदा खाना। अगर आप मन ह अपन पसंदीदा खाना ला गूगल म सर्च करे होहा, तो आप मन ला कैसे लगिस होही, आप मन ला तो मालूमे होही। सबले पहले तो आप मन के जीभ म पानी आ गिस होही। ओकर फोटो ऐसे ऐसे रंग बिरंगी खाना के आपके सामने म आके प्रकट होइस होही, जेन ला आप मन ह देख के का बोला ऐसे लगिस होही। तो एकर साथ म वो रेस्टोरेंट मन के भी नंबर आपके सामने म फ्लैश होए ल धर ली, जेन रेस्टोरेंट मन ह ये खाना ला आप मन तक बना के पहुंचा सकय, अउ ओकर नंबर भी साथ म दे रही, जेन आप मन के will power के परीक्षा रही। दूसरा, अगर आप मन ह अपन पसंदीदा खाना ला गूगल म सर्च करे हव, त वो गूगल ह वो खाना के रंग बिरंगे फोटो के साथ साथ रंग बिरंगी बीमारियों के लिस्ट आप मन के सामने म ला के रख दी, जेकर से आप मन ह वो खाना खाए ला भी शायद तक कि छोड़ दहा। त संगवारी हो, आप मन ह भूल के भी कभू भी गूगल बैगा तीरा आप मन ह अपन मन पसंदीदा एवं फेवरेट खाना के बारे म कभू भी सर्च मत करहा। तीसरा, गैर कानूनी सोच। संगवारी हो, कहिथे नहीं, खाली दिमाग शैतान के घर रहिथे कहिथे, उसने बात ये गूगल म भी लागू होथे। जब इंसान खाली रहिथे त गूगल म आए बाएं चीज सर्च करे ल धर लेथे, जैसे बम बनाए के विधि, दुनिया म सबले ज्यादा खतरनाक जहर का ए, कोनो आदमी ला मारे के तरीका। संगवारी हो, हमन ह अपन जिंदगी म ये सब चीज ला कभू ना कभू जरूर सोचे होबो, लेकिन आप मन ह वो सोच ला अपन सोचे तक के सीमित रखा, गूगल म कभू भी भूल के सर्च मत करहा। त भूल के इसनहा चीज ला गूगल म सर्च मत करहा। अगर गलती से भी तुमन इसनहा चीज ला गूगल म सर्च करहा, तो आप मन ला शायद जेलो जाए ल पड़ सकथे। चौथा, बम बनाए के विधि। संगवारी हो, बम बनाए के विधि बस ला आप मन ह कभू भी भूल के भी गूगल म सर्च मत करहा, नहीं तो आप मन ह दूसरिया दिन जेल म रहिहा। दुनिया म कई ठा ऐसे केस होए हे, जेन म बम बनाए के विधि ला गूगल म सर्च करे गे हे अउ दूसरिया दिन आके ओ मन ला पुलिस ह उठा के ले गे हे। हमरे भारत म कई ठा ऐसे केस होए हे, जेन म बम बनाए के विधि ला अगर कोई सर्च मारे हे, त ओकर पास म ना पुलिस जाके ओला आतंकवादी के घर के ले गे हे। ये रहिस संगवारी आज के हमर वीडियो। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहा अउ साथ म आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब करके बेल वाला आइकन ला जरूर दबाहा, अउ आप मन ह जैसे अमलेश नागेश ला सपोर्ट करे हा, उसने मुहू ल सपोर्ट करहा। मैं भी आप मन बर ना अच्छा अच्छा वीडियो लात रइहाँ।